की। सियापति रामचंद्र भगवान की। अरे वाह भाई दादा। तो इस कलु काल के बीच में और सचो देव हनुमान। अरे विजय भाई, जो तन मन से ध्यान लगावे तो कपि कर दे बेड़ा पार। तो कवि कहे कि इस कलु काल के बीच में रे सचो है देव हनुमान, और जो तन मन से ध्यान लगावे कहे तो प्रभु कर दे बेड़ा पार। हनुमान जी महाराज रो कोई अगर जे तन मन ध्यान लगावे है तो हनुमान जी महाराज बीरो बेड़ो है जो जरूर पार करे है तार जी। यो गुरु कृपा साउंड है जो कियां पे है महाराज, भारत रे कोणे कोणे रे मां है जो तार जी रो नाम थावड़ो है। तो हनुमान जी महाराज किरो बेड़ो पार करियो? तो कवि माधव लिखे, बड़ी ध्यान दे सुणने री बात है सजना। आभार कह दूं साहब। आज एक ब्राह्मण ओ कथा रे सुनावता, उनकी कोई कथा सुने ना। उनकी कोई कथा सुने ना रे, उनकी कोई कथा सुने ना रे, उनकी कोई कथा सुने ना, उनकी कोई कथा सुने ना। एक ब्राह्मण कथा रे सुनावता, उनकी कोई कथा सुने ना। तो भाई कहे, अरे ब्राह्मण था गरीब भाई रे, ब्राह्मण था गरीब, उनकी कोई कथा सुने ना। ए ब्राह्मण था गरीब, देखो, ब्राह्मण था गरीब, उनकी कोई कथा सुने ना। आकर के मन में रीस ब्राह्मण नगरी से बाहर आया। अरे सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा कुर्सी मांय। ए सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा कुर्सी मांय। आ रामायण की कथा हनुमान को सुनावता। अरे मुफ्त कथा सुने एक मूंगी नित आवता। आ नित प्रति कथा सुन भाई अपने घर को जावता। ओ कितने दिन बीते जा रहे रे, कितने दिन बीते जा रहे, ब्राह्मण कछ भीतर करे ना। बोले भक्त और भगवान की, बोले बालाजी महाराज की। अरे सा, तो कहे एक ब्राह्मण कथा सुणावता री उनकी कोई कथा सुणे ना। कोई गरीब ब्राह्मण हो, अर ब्राह्मणी हमेशा रे रोजीनी केवती के बोले महाराज कठी कथा बांच रहा हो, जो आपने कीं 5 रुपया है जका चढ़ावे रा बण जावे के। अरे जय हो, जय हो, जय हो। तो दादो बा रामायणी जकी माथे रे ऊपर ऊंच और नजदीक रे मां कोई धर्म नगरी रो गांव हो आपणे स्वरूप रे दाई। अर बी नगर में आया है और गांव वाळा आर कियो सा कथा बंचाई लो, रामचरित मानस रा है जका पाठ करिया करूं। गांव वाळा देख के बोल्या, बोले महाराज अबार तो ईंडाळा है जको जग्यां जग्यां पाणी पड़ियो है, झड़ बरसे है के। अर खेतां मां लागोड़ा और आगे थे कणी आया जो थारे कथा बढ़िया बंचा, अर चढ़ावो है जो थारे के ढंग ऊं कर दां। जण बी ब्राह्मण मन में विचार करियो, बोले आंरो विचार ही ढळ गयो, तो आपने ई गांव रे मां जो कथा है जकी बांचणी कोनी। दादो बा रामचरित मानस ऊंच करके गांव उतरते पासी निकळे है, अर बठे कोई रोही रे मां है जको हनुमान जी महाराज रो मंदिर निगाह आयो। अरे जण के ब्राह्मण था गरीब, उनकी कोई कथा सुणे ना। अरे वो करके मन में रीस के ब्राह्मण नगरी से बाहर आया और सूना मंदिर के बालाजी का जाकर बैठा उसी मांय। अरे रामायण की कथा हनुमान को सुणावता। हनुमान जी महाराज ने जार कियो, बोले महाराज, ये गांव वाळा तो कियो नटिया, म्हारी कथा है जकी सुणे कोनी, अर थे कथा है जकी हुणो जको हूं थाने दृढ़ विश्वास हूं कथा है जकी सुणाऊं। तो हनुमान जी महाराज तो सबकी कथा सुणे, और हनुमान जी महाराज को रामचरित मानस रा बड़ा भारी है जका शौकीन है महाराज, क्योंकि प्रभु चरित्र सुनिबे को रसिया और राम लखन सीता मन बसिया। अब वो ब्राह्मण हनुमान जी महाराज ने कथा सुणावे, और तो बठे रोही रे मां है जको झट भाई कुण आवे महाराज हुणने कथा। अर कोई मूंजी आदमी हो और सुबह सुबह है जको लोटो लेर बन में गियो और आगे महाराज ने जको बा कथा वांचता देख्या, अर बी मन में विचार करियो, ओ मौको ठीक है नी। हामां जां जण कीं 5 रुपया है जको चढ़ाणा पड़ जी, अर मिंदर रे लारले पासी बैठ और बी कथा हुणनी है जको चालू करी है। जण के मुफ्त कथा सुणने एक मूंजी नित आवता, अर नित प्रति कथा सुण वो अपने घर को जावता। बो ई मूंजी है जको तकड़ो हो कोई, जियां कोई आगे कहे को दो मूंजी हा कारजी, अर मानीज्योड़ा मूंजी हा महाराज। अरे, एक तो बीकानेर रो हो, एक नोखा मंडी रो मूंजी हा। जण बा आपतरी रे मां शोभा सुणी के भाई नोखा मंडी रे मां एक मूंजी है जको बड़ो तकड़ो है, जको गहरो है। अर बी नोखा मंडी वाळे सुण्यो, इने बिने लायो में और में पासबुक में फेसबुक में रगड़े। बे बीकानेर वाळो वो बड़ो तकड़ो मानीज्योड़ो मूंजी बतावे है। हां, आपतरी रे मां ईं ढाळे री मां शोभा सुणी जण मन में विचार करियो, हालां देखां तो खरी बे किसा कांई है। हम दोनूं बे बहीर विया, अर देशनोक जोड़ रे मां है जका महाराज दोनूं भेळा मिलिया। जण राम जी राम करियो, पूछ्यो सा आपरो परिचय। जण बी देख कियो सा म्हारो तो गांव है जको बीकानेर है, अर बीकानेर रो है जको म्हारो परिचय ओ है कि मैं बीकानेर रो मूंजी हूं। अच्छा, बीकानेर रा मूंजी आप हो? बोले हां। आप? कियो बस हागण ई काम है कि मैं नोखा मंडी रो मूंजी हूं। अच्छा, नोखा मंडी वाळा मूंजी हो जका आप हो। बात बां दोनों रे बीच में इती हुई। दोनों है जो 50 पांवडा री छेती में बैठा, हियाळे रो टेम हो, अर बाध जगा लियो। दोनों रे कनी है जो गोथल्यां ही आटे री, अर चोखा मोटा है जका रोटियां करिया, कीं ढंग रा मूंजी हा डील में। बी नोखा मंडी वाळे मूंजी रो रोटी हो जो कीं पहला हिक गयो। जण बी झोळे रे मां एक बोतल काढी घी हूं भरोड़ी, अर चोखी हागड़ी झड़का, अर ढक खोल, अर इने बिने निगे करी जण लांपड़ी रो कोई तिणकलो, यो लांपड़ी हूं पतलो तिणकलो होवे कोनी। बो ल्याय, अर बीं मां डबोर तीन टिक्यां दे बी तारजी रोटी रे, अर बी खावणो चालू करियो, बोतल बा पाछी झोळे में घाल ली ही ज्यों रो ज्यों। जण बी बीकानेर वाळे खन्ना कांपण लाग गया, बोले, मूंजी तो बस बळे न भाई, भरोसा ही राम राजी ईं ढाळे रो है। वो बस कम थोड़ी उतरे हो। बीसो और बीसो ही रोटियों, बीं रे कन करोड़ बा लीटर घी री है जकी बोतल घालूड़ी, बी बोतल ने काढ, अर वो देखो नोखा मंडी वाळो, बी ढक ई को खोल्यो नी, खाली यां नीचे हूं पिंदो ही रगड़ियो रोटी माथ, कियो गेलो है। हां, खोल खोल टिक्यां देहो ने निवड़दी नी गई। तो महाराज वैसी डळे रो वो मूंजी हो, बो काना पैसा दे बड़े। जण बो मूंजी है जो बा कथा सुणे, नित प्रति कथा सुण बो अपने घर को जावता। अरे के कितने दिन बीते जा रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना रे। एक ब्राह्मण कथा सुणावता, के उनकी कोई कथा सुणे ना। तो यूं करता करता एक हफ्तो बीत गयो, तो हनुमान जी महाराज रे ठीक लारले ही पासे, अरे आथूणी पासे है जो चढ़ाव रे मां भेरू जी रो जगम हरू परू भेरू पलटू महाराज। अर भेरू जी महाराज रो है जो स्थान हो, तो भेरू जी महाराज हनुमान जी महाराज ने काई कहे और काई बात बणे है, देखो। अरे भेरू जी की मूर्ति रे, भेरू जी की मूर्ति हनुमान से करे पुकार। अरे भेरू जी की मूर्ति हनुमान से करे पुकार। आ कहे हनुमान इसके रुपये होंगे 3000। अरे मूंजी जद बात सुनी, दिल में किया विचार। ओ मूंजी जदे बात सुनी, अरे मूंजी जदे बात सुनी, दिल में किया विचार। अरे तड़के मैं दिन ऊगे पेला सूधी यहीं आऊंगो। आ 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमाऊंगो। अरे 1500 मेरे रेसी, सुतो बैठो खाऊंगो। अरे मूंजी मन में हरसा रहा, मूंजी मन में हरसा रहा रे, ए सा रुजगार लगे ना। ए सा रुजगारी ए लगे ना रे, ए सा रुजगार लगे ना, ए सा रुजगार लगे ना। एक ब्राह्मण कथा रे सुणावता रे, उनकी कोई कथा सुणे ना। बोले भक्त और भगवान की, बोले बालाजी महाराज की। तो कवि कहे के तड़के वो दिन ऊगे पहला, अब वो मूंजी सुबह सुबह है जको आकर के बा कथा है जकी सुणे। अर हनुमान जी महाराज ने भेरू जी महाराज कहे के हे महाराज, ओ ब्राह्मण है जको बाल बच्चा रो आदमी है, अर थे है जको कोरी कथा ही कथा हुणो, इने कीं दो कोनी महाराज, पार कियां पड़े। भेरू जी की मूर्ति के हनुमान जी से करे पुकार और कहे हनुमान इसके रुपये होंगे 3000। हनुमान जी महाराज री आकाशवाणी हुई के जाओ, काल दिन रे मां ई ब्राह्मण है जको 3000 रुपया है जका चढ़ावे राजी। आ बात बी ब्राह्मण तो सुणी कोनी, क्योंकि वो तो बाबे रे जको ध्यान में लागोड़ो। अर बी मूंजीड़े रा कान हरवा ज्यादा। बी बात सुणी, बी मन में विचार करियो, देख्या बाबा कृपा करी है। कहे हनुमान इसके रुपये होंगे 3000, तो के मूंजी जद बात सुणी वो दिल में किया है विचार। तड़के मैं दिन ऊगे पहला के सूधी यहीं आऊंगो और 1500 रुपया दे करके ई ब्राह्मण को भरमाऊंगो और के 1500 मेरे रेसी, सुतो बैठो खाऊंगो। वो मूंजी मन में विचार करे के आपां यूं करां कि महाराज तो हुणियो कोनी, ईं कनूं काल दिन रे मां आपां सुबह जल्दी आय, अर महाराज की चढ़ावे रो जको ठेको ले लां। 1500 रुपया रे मां ठेको लां, जको 1500 रुपया हिदा हिदा है जको आपणे बच जी महाराज। अम बो रात्रि समय घरे आयो है शाम ने, रात ने हूतो हूतो तारा गिणे, भई कणे दिन उगे कणे निंदर जाऊं। क्यों बे तो जो चौगड़ चिंता लाग्योड़ी। हाँ, 3 बजी बगावटे बगावटे वेगो बैठो और बे खड़बड़ाटा बाजिया बालटां रा, नावा धोवा करण लाग्यो। जण बा मूंदण जागी, बोले, काई बात है, आज वेगा कियां उठ्या हो? बोले, वेगा काई उठ्या, बस के भगत हुवे जका वेगा ही उठे। बोले, भगत कियां, म्हारे हमझ में आई कोनी, हमझ में वणाय देऊंगा। तने अब काल ठा कोनी, हूँ भी के रोही रे मां मिंदर है, बीं री जको सेवा करूँ, हनुमान जी महाराज री है जको सेवा झाली है। जण बी मूंदण देख री के तू इतो मूंजी आदमी है, ए जगत है हेवा झाली है, जण कदी दाल में कालो तको है नी। जण बी देख री के हुई, जण तो दाल पूरी काली हुई, अर नहीं नहीं को देखी जाएगी। अम वो सुबह नहावा धोवा कर अर बठे मिंदर आवे और महाराज हूँ आकर के काई महाराज ने कहे, काई भी चढ़ावे रो ठेको ले, काई बातां। अरे शाबाश, ए दो। अरे तड़के रे वो दिन ऊगे पेला सुधी यहीं आया है। ए तड़के रे वो दिन ऊगे पेला, अरे तड़के वो दिन ऊगे पेला सुधी यहीं आया है। आ 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमाया है। अरे ब्राह्मण कथा बांच के वो खुशी से घर आया है। आ मूंदी जी अडीके बैठा, चढ़ावा नहीं आया है। अरे मूंदी जी अडीके बैठा, ओ मूंदी जी अडीके बैठा, चढ़ावा नहीं आया है। हाँ, मूर्ति के मारी लात, ऊंधा लटकाया है। अरे ऊपर पैर नीचे माथा, बहुत दुख पाया है। मूंदी वा पर दुख पार, हरे मूंदी वा पर दुख पार, हा पग ताया नाय तणे ना। ओ पगी, अरे ताया नाय तणे ना रे पगी, ताया नाय छूटे ना, पग ताया नाय तणे ना। एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उनकी कोई कथा सुणे ना। बोलिए सियापति रामचंद्र भगवान की, बोलिए बालाजी महाराज की। तो अब कहे तड़के वो दिन ऊगे पहला सुधी यहीं आया है और 1500 रुपया देकर के बी ब्राह्मण को भरमाया है। दादे वहां रहे जो राम जी राम करियो, बोले महाराज, ओ थाणो चढ़ावो है जो ठेके दो काई? महाराज देख री के गेलो भाई है, आज हात दिनां में मिनख रो मुंडो ही आज थारो देखियो है। ए तू ज्यादा जोर मारी तो कोई 5 रुपया 10 रुपया चढ़ा, यूं बेस थारे कनी मन धन दीसे कोनी। ए किसा भैया ठेका है, किसा चढ़ावा है? जण बी मूंदी मन में विचार करियो, बेटो ब्राह्मण है जको नटी जके में कोई फर्क कोनी। जण बी जेब रे में 1500 रुपया काढ़िया, अर काढ़ महाराज ने झलाया, बोले महाराज, ए 1500 रुपया लो, अर अब जको चढ़ावो आई जको मारो है, चाहे 1500 आवे, चाहे 1600 आवे, चाहे 5000 आवे। जण बी ब्राह्मण हनुमान जी महाराज री मूर्ति जकी ने हाथ जोड़ प्रणाम करियो, बोले, वाह रे बाबा, इतना दिन तो यूं सुण्यो कि भाई अष्ट सिद्धि और नव निधि रो दाता है, और आज आ प्रत्यक्ष प्रमाण मिलियो ई बात रो, के तैं ई रोही रे मां 1500 रुपया दे दिया, और भाई ई मूंजी कनूं दिराया है। जण यूं बेसी थारी कृपा है जो भड़क आई है। तीन पाना रामायण रा रिया, अच्छी तरह हनुमान जी महाराज ने पढ़ करके सुणा दिया। और पछे बी ब्राह्मण देख के ल्यो मूंदी जी ओ आसण है, अर ए हनुमान जी महाराज है, अम चढ़ावो आई जको थारो, अर थे जाणो हनुमान जी महाराज। बिण कियो दादा ठीक है, बढ़िया काम करियो के, अर इयां आवता रिया करो, गांव में जागृति करो महाराज, कईं कथा कीर्तन करो जण के। हमें बो मूंजी है जो हनुमान जी महाराज री मूर्ति जगर कीं तिलक छापा करिया, अर बठूं कीं झाड़ू मसोता लगाया, काल ने कोई हेवा ज्यादा करां जण 3000 जगह है जका 4000 ही आ सके, कीं ठा कोनी, बाबो हनुमान जी महाराज है। हमें रोई मां कुण आवो महाराज, चढ़ाओ, चढ़ाओ। 3 बजगी, जण बी मूंजीड़े रो ई मन फाट गयो, पूंछी रो डांगो फाटे जी। बी मन में विचार करियो, बोले, रे बाबा, लोग तो कांठा धोखेबाज है, पण थे ही म्हारा आगे धोखो कर लियो। अर थे म्हारा 1500 रुपया डबो दिया, हुआ हूँ थाने ही छोड़ूं कोन, मने लोग मूंजी कहे। हमें लंफर कोछा टांग, अर हनुमान जी वाली मूर्ति जकी रे एक लात री ठोकी। हनुमान जी विचार कियो रे जो गेला, तैं यां खला म्हारे लात देर बुआ था, मने दुनिया रे मां कुण मानी। हनुमान जी महाराज दे पूंछ रो आंटो, अर बी मिनरल टोकी रे मांय जो ऊंचा पग चेप दिया। हाँ, के मूर्ति के मारी लात ऊंधा लटकाया है, अर ऊपर पैर नीचे माथा, अर मूंजी बठे बहुत दुख पाया है। अरे मूंजी वहां पर दुख पा रहा, पग ताण्या ना तणे ना। अरे एक ब्राह्मण कथा सुणावता, कहे उनकी कोई कथा सुणे ना। मूंजड़ो तड़ा फोड़ी घणी करे, पण छूटे बठे कांई, हनुमान जी महाराज रा चेप्योड़ा। हमें दिनूंगे रो गियोड़ो, अर दिन बध गयो। जण घर तो हगळां रे होच ही वे भाई, मूंजी जी आया कियां कोन, मूंजण देख कर बोले, छोरा थारा बाबो आया कोन बेटा, कांई बात, दिनूंगे रो गियोड़ा है। क्यों बाबो है जो मूंगफलियां फैक्ट्री गियोड़ा तो मूंगफलियां बेचण, क्यों को आवे नी पड़्या। हमें बे पग लेर जावे और बठे जाकर के बी मूंजी ने मिंदर रे मां देखे, कांई बात बणे देखो। अरे मूंजीड़े रा टाबर टींगर, मूंजीड़े रा टाबर टींगर, सारा फिरे टोंवता। अरे मूंजीड़े रा टाबर टींगर सारा फिरे टोंवता। आ मूंजी जी ने देखा जाकर मंदिर माही रोवता। अरे परधन की तो बात करे से भाई, ये साधु कहे। ए परधन की तो आस करया से, परधन की तो आस करया से, ए साधु के होवता। आ 1500 रुपया उसे ब्राह्मण के पहुंचाया है। अरे तब छुटी बेल मूंजी अपने घर को आया है रे, किया विश्वास ब्राह्मण माल धन पाया है। माधव दिल को समझा रे हरे, माधव दिल को समझा रे, हाँ देखो प्रभु की भक्ति बने ना। देखो हरि की भक्ति बने ना रे, देखो प्रभु की भक्ति बने ना, देखो हरि की भक्ति बने ना। एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उनकी कोई कथा सुणे ना। बोलिए भक्त भगवान की, बोलिए बालाजी महाराज की। तो अब कहे मूंजीड़े रा टाबर टींगर के सारा फिरे है टोंवता। अरे मूंजी जी ने देख्या बां जाकर मंदिर माही रोवता। पग ले गया तो पग ताके मंदिर में जावणा ही आ। अरे बी गले ऊंधो लटकतो देख्यो, अरे बी मूंजण होच्यो भाई कोई भक्ति करे इतनी दोरी। जण बी मूंजण देख कर कियो इतनी दोरी भक्ति क्यों करो, आपणे के है जो महाराज कमी है, भगवान री कृपा सब तरह रा जगह ठाठ है, इतनी दोरी भक्ति नहीं करणी, आपने माला मिणी ही दो बेसर कर लिया करो। बी देखियो भाई, ये कोई भक्ति वालो मामलो है। जण बां देख्या नी, जणा आंख्यां रा आंसू पड़ण लाग गया, क्यों तो जो थारी धन करे हो, अरे मैं है जो लालच रे मारी हनुमान जी महाराज री मूर्ति लात ठोक दी, म्हारे ऊपरां नी पग चिप गया। जण महाराज बे छोरा देख र बोल्या, बोले, बाबा, म्हे थाने कद काम आं? पांच चार हां, अर शरीर में कीं तार जाल दाई है जो धिंगड़ा। हाथां पगां ने पकड़ लेर खांचण लाग्या है, हाथां पगां री जगह जगह में जो लोयां उतर गई, छूटे बठे कांई हो। जण हनुमान जी री ऊपरूं आकाशवाणी पाछी हुई कि अजूं तो बी ब्राह्मण रे घरे 1500 रुपया ही पूग्या है, बात 1003 री है। 1500 रुपया और पुगाओ जण तो दी छूट, अर नहीं जणी कियो टोकरी रे मां लाल लटके है नी, जो ईं ढाळ लटकी मूंजी मिंदर रे मां। जण बा मूंजणी जकी बी ना ज्यादा मूंजी, क्यों बी रागे रेवड़ी। बी कियो छोरा, ई तो केड़ा 1500 रुपया गिरे हूँ लगा दिया, पण थे भळे क्यों लगाओ? बोले तो कियां करां? बोले एक जणो ताजको जो घरूं कुवाड़ो लिया, किला 5 रुपया पड़ियो है। गेटां कनूं पग बाढ़ अर घर ले लियो, बैठो मारी माथे माथे, बड़े काम करे कोनी के। हाँ, पग बाढ़ने री तैयारी हुई, जण कूकियो हनुमान जी रागियो, महाराज, छोरो गियोड़ो घरूं कुवाड़ो लावणे, कीं कर पगिया छोड़ाओ, हूँ बीरा ब्याज विषय हूँ कर पूरा करूँ तो है जो कीं कर करूँ बीरा पूरा। पण आंसू पड़िया आंख्यां रे मों, तो आंसू हनुमान जी वाली मूर्ति रे माथे पड़िया। अरे महाराज, हनुमान जी महाराज प्रसन्न हुया। जण के 1500 रुपया उस ब्राह्मण के घर और पहुंचाया है। जण बी ब्राह्मण तो कोई आकाशवाणी कूड़ी गई कोनी, 1500 पहला दे दिया, 1500 पछे दिया भळे, पूरा 3000 रुपया हुया। ब्राह्मण को मालोमाल कर दियो हनुमान जी महाराज। 1500 रुपया उस ब्राह्मण के घर और पहुंचाया है। अरे के तब छूटी गेल, वो मूंजी अपने घर को आया है। अरे किया बी विश्वास तो ब्राह्मण माल धन पाया है। माधव दिल को समझहारा, देखो के प्रभु की भक्ति बणे ना, एक ब्राह्मण कथा सुणावता, कहे उनकी कोई कथा सुणे। तो ई ढाळे परचो हनुमान जी महाराज बी गरीब ब्राह्मण ने दियो। बोले बालाजी महाराज की, बोले पवन सुत हनुमान की जय हो।